ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई के पहली चरण म आज अभी तक मिले आंकड़ा के मुताबिक करीबन 71 प्रतिशत मतदान दर्ज होए हे। सबले ज्यादा 79 प्रतिशत भानुप्रतापपुर म अउ सबले कमती बीजापुर म करीबन 41 प्रतिशत मतदान होए के खबर हे। अउ प्रधानमंत्री ह आज सूरजपुर म आमसभा म किहीन कि केंद्र म भाजपा सरकार ह आदिवासी समाज के कल्याण बर बजट ल पांच गुना बढ़ा दे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई के पहली चरण के 20 विधानसभा सीट बर आज कुछ एक छुटपुट घटना संग मतदान होगे। अभी तक मिले आंकड़ा के मुताबिक ये सीट मन म 71 प्रतिशत मतदान होए हे। सबले ज्यादा 79 प्रतिशत भानुप्रतापपुर म अउ सबले कमती बीजापुर म करीबन 41 प्रतिशत मतदान दर्ज करे गे हे। पहली पारी म 25 माईलोगन समेत 223 उम्मीदवार चुनाव मैदान म हवंय। एमा मुख्य रूप ले भाजपा नेता अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, वन मंत्री मोहम्मद अकबर, आबकारी मंत्री कवासी लखमा, आदिम जाति कल्याण मंत्री मोहन मरकाम, विधानसभा उपाध्यक्ष संतराम नेताम, कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष दीपक बैज, पूर्व मंत्री केदार कश्यप, लता उसेंडी, विक्रम उसेंडी अउ महेश गागड़ा शामिल हवंय। ये जम्मो के भाग्य आज ईवीएम म कैद होगे। आज जउन 20 विधानसभा सीट बर वोट डारे गे हे, ओमा ज्यादा सीट माओवाद प्रभावित हवय। एला देखत निर्वाचन आयोग ह मतदान के बेरा ला अलग-अलग तय करे रिहिस अउ हर केंद्र म सुरक्षा के चाक-चौबंद व्यवस्था करे गे रिहिस हे। 10 विधानसभा क्षेत्र अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर, केशकाल, कोंडागांव, नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर, कोंटा, मोहला मानपुर म बिहिनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे गिस। उहें, 10 आने विधानसभा क्षेत्र पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, खुज्जी, बस्तर, जगदलपुर अउ चित्रकोट म बिहिनिया 8 बजे ले संझा 5 बजे तक वोट डारे गिस। पहली पारी बर ये विधानसभा क्षेत्र म 5000 ले ज्यादा मतदान केंद्र बनाए गे रिहिस। महिला मतदाता मन के मदद बर 200 संगवारी अउ 11 आदर्श मतदान केंद्र बनाए गे रिहिस हे। संगवारी केंद्र मन म मतदान के जम्मो जिम्मेवारी माईलोगिन मन ल सौंपे गे रिहिस। पाछू बखत जिहां मतदान प्रतिशत कमती रिहिस, ओला बढ़ाए बर ये कदम उठाए गिस। मतदान ल लेके आज युवा वर्ग ले सियान अउ माईलोगन म भरपूर उत्साह देखे गिस। मतदान केंद्र मन म बिहिनिया ले ही लंबा लाइन लगे रिहिस हे। कांकेर जिला के गांव मुसुरपुट्टा म 112 बछर के सियनहिन फुलकी बाई भारती ह वोट डारिस। उहें, पखांजूर म 102 बछर के कनक मंडल ह वोट डारिस अउ शतायु वोटर के नांव ले मतदान केंद्र म ही पौधारोपण करिन। कवर्धा म 95 बछर के जुबिन बी ह मतदान केंद्र पहुंच के वोट डारिन। सियान अउ दिव्यांग मतदाता के मदद बर स्काउट गाइड के कैडेट पोलिंग बूथ म मौजूद रिहिन। उहें, डोंगरगढ़ म सरदार अमृत सिंह बिहाव के जोड़ा म अपन परिवार के सदस्य मन संग वोट डारे खातिर मतदान केंद्र पहुंचिन। नारायणपुर म तीन दिन पहिली माओवादी हमला म मारे गे भाजपा नेता रतन दुबे के परिवार वोट डारे बर पहुंचिन। ये दौरान रतन के पिता ह किहीन कि माओवादी समस्या के हल निकलना चाही। सुकमा जिला के माओवाद प्रभावित कारीगुंडम क्षेत्र म 23 बछर बाद लोगन मन मतदान करिन हे। कुछ एक जगह म ईवीएम के खराबी के सेती मतदान म अबेर होइस। खबर के मुताबिक आज जउन 20 विधानसभा क्षेत्र म वोट डारे गे हे, ओमा 19 म कांग्रेस के कब्जा रिहिस, सिर्फ राजनांदगांव सीट भाजपा तीर हवय। भारतीय जनता पार्टी के बड़का नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज सूरजपुर म आमसभा म बोलत किहीन कि केंद्र म भाजपा सरकार ह आदिवासी समाज के कल्याण बर बजट ल पांच गुना बढ़ा दे हे। ओमन किहीन कि आदिवासी कल्याण भाजपा के सबले पहिली प्राथमिकता हरय। ओमन यहू किहीन कि आदिवासी लइका मन ल बने शिक्षा मिलय, एखर बर 500 नवा एकलव्य मॉडल स्कूल बनाए जात हे। संगे संग मेडिकल अउ इंजीनियरिंग के पढ़ई घलो मातृभाषा म देवाए जात हे। श्री मोदी ह किहीन कि केंद्र सरकार ह 80,000 ले जादा नवा सामुदायिक पट्टा दे हे। संगे संग केंद्र के भाजपा सरकार गरीबी हटाए बर साफगोई ले काम करत हे। उहें, कांग्रेस बर गरीबी हटाओ सिर्फ एक नारा हवय। प्रधानमंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ म सरकार बने म भाजपा के प्रयास रिही कि छोटे किसान के कमई जादा ले जादा बढ़य। ओमन किहीन कि 5 बछर तक मुफत राशन देवइया योजना ल बढ़ाए ले निश्चित रूप ले देश के गरीब मन ल नवा ताकत मिलही। ओमन किहीन कि राम मंदिर होवय या गरीब मन बर पक्का घर बनाए के काम, भाजपा जउन कहिथे करके देखाथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। श्रोताओं, चुनाव लोकतंत्र का पर्व होता है और इसमें सहभागिता हम सबका धर्म है। छत्तीसगढ़ की मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ने छत्तीसगढ़ के सभी मतदाताओं से अपील की है कि वे विधानसभा चुनाव में अपने मताधिकार का प्रयोग अवश्य करें। मेरी सभी मतदाताओं से ये अपील रहेगी कि ए बार वोट देने जाओ जी, चुनई तिहार मनाबो जी। अवश्य रूप से आइए और इस त्योहार में अपनी सहभागिता दें और पूरी कर्तव्य निष्ठा के साथ में इस जिम्मेदारी का निष्पादन करें। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। बस्तर संभाग के सुकमा, कांकेर अउ नारायणपुर जिला म माओवादी मन ह छुटपुट घटना ल अंजाम दिन हे। सुकमा जिला के मिनपा गांव म माओवादी मन संग होय मुठभेड़ म चार झिन जवान घायल हो गे हे। उहें, इही जिला के एलमागुंडा गांव म माओवादी मन कोति ले लगाए गे बम के चपेट म आए ले सीआरपीएफ के एक जवान घायल हो गे। सुकमा जिला के ही ताड़मेटला अउ दुल्लेड़ के जंगल म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। पाछू माओवादी जंगल कोति भाग गे। उहें, कांकेर जिला के बांदे थाना क्षेत्र म एरिया डोमिनेशन बर निकले बीएसएफ अउ डीआरजी के टीम के पानावर तीर माओवादी मन संग मुठभेड़ होइस। सुरक्षा बल ह मौका ले एके-47 रायफल बरामद करे हे। मुठभेड़ म सुरक्षा बल ह कुछ एक माओवादी मन के घायल या मौत होए के दावा करे हे। बीजापुर जिला के पदेड़ा म घलो सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म तीन झिन माओवादी के मारे जाए के खबर हे। ओखर 100 माओवादी अपन संग ले गे हे। इही बीच नारायणपुर जिला के ओरछा थाना क्षेत्र के तादूर के जंगल म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होए के खबर मिले हे। ये घटना के बाद सुरक्षा बल ह ये क्षेत्र म गश्त तेज कर दे हे। दंतेवाड़ा जिला के अरनपुर थाना क्षेत्र के सोमापारा म गश्त के बेरा सीआरपीएफ के जवान मन ह दू ठिन प्रेशर बम बरामद करिन हे। बम ल माओवादी मन ह मतदान दल अउ सुरक्षा बल ल नकसान पहुंचाए बर लगाए रिहीन। प्रदेश म विधानसभा चुनाव के दूसर पारी के 72 सीट बर चुनाव प्रचार तेज हो गे हे। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के महासचिव प्रियंका गांधी ह संजारी बालोद विधानसभा क्षेत्र के जुगेरा अउ धमतरी जिला के कुरूद म आम सभा लीन। बालोद जिला म आम सभा म बोलत किहीन कि छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार बनते सबले पहिली किसान मन के कर्जा माफ करे गे रिहीस। राज्य म समर्थन कीमत म धान बिसाए जाथे। कांग्रेस ह राज्य म फेर ले सरकार बने म 200 यूनिट बिजली मुफत, रसोई गैस सिलेंडर म 500 रूपिया के सब्सिडी अउ धान के समर्थन कीमत 3200 रूपिया दे के ऐलान करे हे। इही बीच जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी ह आज जैजेपुर अउ रसोटा म आम सभा लेके पार्टी प्रत्याशी के पक्ष म प्रचार करिन। उहें, बहुजन समाज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष मायावती चुनाव प्रचार बर 9 नवंबर के छत्तीसगढ़ आवत हे। ओमन सक्ती जिला के हसौद अउ बिलासपुर म चुनावी सभा लीही। ये विधानसभा चुनाव म बसपा अउ गोंडवाना गणतंत्र पार्टी के गठबंधन हे। गोंडवाना गणतंत्र पार्टी ह जिहां 30 सीट म अपन उम्मीदवार खड़े करे हे, उहें बसपा ह 57 सीट म अपन प्रत्याशी ला उतारे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री अउ छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव सह प्रभारी डॉक्टर मनसुख मांडविया ह आज रईपुर म Chhattisgarh Chamber of Commerce and Industries के पदाधिकारी मन संग भेंट करिन। ये दौरान चैम्बर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष अमर पारवानी अउ आने अधिकारी मन ह डॉक्टर मांडविया ले गोठ बात करत अपन बात राखिन। ये बेरा म डॉक्टर मांडविया ह किहिन कि जउन समस्या हवय, उखर समाधान करे के प्रयास करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनई के पहली चरण म आज अभी तक मिले आंकड़ा के मुताबिक करीबन 71 प्रतिशत मतदान दर्ज होए हे। सबले जादा 79 प्रतिशत भानुप्रतापपुर म अउ सबले कमती बीजापुर म करीबन 41 प्रतिशत मतदान होए के खबर हे। अउ प्रधानमंत्री ह आज सूरजपुर म आम सभा म बोलत किहिन कि केंद्र म भाजपा सरकार ह आदिवासी समाज के कल्याण बर बजट ला पांच गुना बढ़ा दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।